घरन में इहो हाल लगो पियो आहे हिक हिक छोकरीअ खे मोबाइल आहे हिक हिक छोकरे खे मोबाइल आहे पिया राबता था कनि जॾहिं खां वठी इहा मोबाइल असांजे माशरे में आई आहे असांजे माहौल में आई आहे तबाही तबाही करे छॾी आहे बर्बादी बर्बादी करे छॾी आहे इन्हनि मोबाइलनि मायूं वतन थियूं मर्दनि परावनि सां ॻाल्हाईंदियूं चवंदियूं मिड़ई टाइम पास आहे टाइम पास जे बहाने सां इज़ी लोड जे बहाने सां हाली शैतान मिड़े उन्हनि को ॻाल्हाए थो हलंदे हलंदे वरी इन मंज़िल ते था पुॼनि जो वञी कोर्ट मैरिज था करनि अबे जी इज़त धूड़ भाइरनि जी इज़त धूड़ पोइ वेठा वरी रणियूं था करनि त हाणे सां भेण खे न छॾींदासीं भाइर था चवनि पीउ थो चवे त मां हिन न्याणीअ खे न छॾींदुमि हिन मुंहिंजी इज़त तबाह कई होॾो वरी न्याणी बयान थी ॾे त मूंखे बाबे मूं ख़तरो आहे मूंखे भाइरनि मूं ख़तरो आहे अल्लाह अकबर कबीरा अलाए छा मुस्लमाननि जो हाल बणिजी वियो आहे मां उन्हनि भेनरुनि खे बि अर्ज़ु थो कयां ओ भेनरियूं जेके तव्हां भॼी करे कोर्टुनि में शादियूं थियूं कयो पंहिंजे अबे खे पंहिंजे भाइरनि जी इज़त खे दूर करे तव्हां कॾहिं बि ख़ुशीअ सां साह न खणंदव कॾहिं बि फराद सां साह न खणंदव सदाईं तव्हांखे तकलीफ़ हूंदी मां उन्हनि मर्दनि खे बि चवां थो जेके पंहिंजे पीउ जी भाइरनि जी इज़त विञाइनि था परायनि न्याणियुनि खे खणनि था हुननि जी इज़त बि विञाइनि था पंहिंजी इज़त बि तबाह था करनि कोर्ट मैरिजूं था करनि ओ ज़ालिमो संभालियो सियाणा थियो ईअं न थिए जो पोइ वरी वेठारो वेठा दाऊं कयो अल्लाह जी ज़ात जो कसम आहे जिन बि अबो मां नाराज़ करे शादियूं कयूं आहिनि मां उन्हनि खे रोईंदे ॾिठो आहे उन्हनि खे ज़ारो कतार अखियुनि मां पाणी हारींदे ॾिठो आहे तंहिंजे करे मां वरी बि मौजबाना इहा गुज़ारिश थो कयां त संभालियो पंहिंजनि घरनि मां मोबाइलनि जो ख़ात्मो कयो बिलख़ुसूस टच मोबाइल त पंहिंजनि घरनि मां कढो पर बटन वारी मोबाइल बि न हुजे पंहिंजनि घरनि में क़ुरान जी तिलावत जो इस्तेमालु कयो न्याणियूं वॾियूं थियनि परणाईंदा वञो पुट वॾा थियनि परणाईंदा वञो शादियूं कराईंदा वञो त जीअं गुनाह जो कंहिंखे ख़्याल ई पैदा न थिए दुनिया में भी आबाद रहो आखिरत में भी इज्जतों कमायो मुत्तकीन अला फुरुशिन बताइनुहा मिन इस्तबरक वजनल जन्नतैन ज़ात फबअय्यि आलाए फबअय्यि फबअय्यि आलाए रब्बिकुमा तुकज़्ज़िबान केॾो शैतान हरामिया टाइम पास पहिरियों ख्याल इहो थो मर्द जे दिल में भी इहो पैदा हुजे माईअ जे दिल में टाइम पास मोबाइल ते आस्ते आस्ते ॻाल्हाईंदा पोइ फासी पवंदा पोइ माई होॾे ज़हर खाईंदी त मूंखे हिन सां परणायो छोरो होॾे ज़हर खाईंदो त मूंखे हिन सां परणायो पोइ शादियूं नथियूं थियनि त वरी कोरट किन खे रस्तो सम्झ में नथो अचे त वरी पाण खे पाण मारनि था इहे सभिनी बीमारियुनि जी जड़ आहे त मोबाइल मोबाइलियूं असांजे घरनि मूं असांजे नौजवाननि मूं ख़त्म थी वञनि त अल्लाह जी ज़ात जो कसम आहे इज़तूं असांजूं महफ़ूज़ थी वञनि छा नौजवान न्याणियुनि खे मोबाइलियूं पुटनि खे मोबाइलियूं संभाल बि नथा कयूं त
त कंहिंसां था ॻाल्हाइनि, एॾो टाइम काथे था ॻाल्हाइनि, सॼी सॼी राति छोकिरियूं घरनि में कमरनि में बंदि थी परावनि मर्दनि सां थियूं ॻाल्हाइनि। पोइ वरी जॾहिं इश्क जो भूत चढ़े थो भॼी थी वञनि। हाणे असांजे पाड़े ॾे शिकारपुर में हिकिड़ी माई भॼी वई, शादी वञी कयईं, मुड़ुस मिड़ई 2-3 महीना हलायसि, 2-3 महीननि खां पोइ छॾे ॾिनेसि, पंहिंजो मतिलबु हुन पूरो कयो बसि। पोइ माई न हेॾां जी न होॾां जी, पोइ वीचारी परेशान थी आख़िर इहो रस्तो अख़्तियार कयईं जो आई सखर बैराज ते पाण खे अची पाणीअ में उछलायूं। पोइ नेवी वारा दोस्त वञी हुनखे माईअ खे बचायूं। माई चए भई त मूंखे छो बचायो अथव, मां मरां, हाणे मां काॾे वञा, मां निभागे जे करे जंहिंजे करे अबो मां कावड़ आयमि, अॼु हुन चंड्रे मूंखे छॾे ॾिनो आहे, हाणे मुड़ुस बि न आहे, अबे मां जो दर बि बंदि थो नज़र अचे, भाइरनि जो दर बि बंदि थो नज़र अचे, मां वञा काॾे, तंहिंजे करे मां पाण खे मारियां थी, ॿियो रस्तो ई नज़र नथो अचे। अहिड़ा हालात थिया असांजे घरनि जा। हे कोर्ट मैरिजूं बि इहे मोबाइलुनि तो शुरू थियूं। हाणे बि अॻूणे मां ॾिठमि हिकिड़ी माई बि बयान ॾे त 7 सालनि खां वठी मां हिन सां मोबाइल ते राब्ते में हुयमि, हाणे मां हिन सां शादी कई आहे, हाणे मूंखे पंहिंजे पीउ मां, भाइरनि मां, मामनि मां ख़तरो आहे। असांजो अल्लाह ज़ात जो कसम आहे, माशरो इन मोबाइल तबाह करे वेंदो आहे, बर्बाद। कीअं वाइद कयूं, कीअं असां पंहिंजो माशरो दुरुस्त कयूं? लापरवाही आहे, तॾहिं त रत जा फुड़ा था वेठा रहो। दिल रोए थी, सची ॻाल्हि आहे, ॾाढो रोए थी, तड़पे थी दिल। त आख़िर मुसलमाननि खे छो नथो क़ुरान जो वाइद सम्झ में अचे, छो नथो दीन सम्झ में अचे, छो न मर्दनि माइनि खे क़ुरान ऐं नबी साईं जो फरमान सम्झ में अचे? मना कई आहे नबी साईं त मायूं मर्दनि परावनि सां न ॻाल्हाए। नबी साईं मना फरमाई आहे मर्द परायनि मायुनि सां न ॻाल्हाइनि। काथों कंहिं इजाज़त ॾिनी आहे ॻाल्हाइण जी, मायुनि खे ॾिसण जी? मायुनि खे कंहिं इजाज़त ॾिनी आहे जो टच मोबाइल में फिल्मां ॾिसनि? मर्दनि खे कंहिं इजाज़त ॾिनी आहे जो मायुनि जा फोटू ॾिसनि? को गुनाह ई नथो सम्झे। छा कयूं मुसलमाननि खे, कीअं मुसलमाननि खे वाइद कयूं, कीअं तकरीरां कयूं जो मुसलमान इन टच मोबाइल जे ग़लत इस्तेमाल खां पाण खे बचाइनि। ओ मुंहिंजा अज़ीज़ो, मुंहिंजा भाइरो, मां वरी भी मिन्थ थो कयां, मेड़ थो कयां, गुज़ारिश थो कयां नौजवाननि खे, मर्दनि खे, माइनि खे, अल्लाह जो वास्तो अथव, इन मोबाइल जो इस्तेमाल गलत न कयो। दुनिया में भी तबाह ऐं बर्बाद, क़ब्र क़यामत में भी अज़ाब। या वैलना मन बाज़ना मिन मरक़दना हाज़ा मा वअदर रहमान हाज़ा मा वअदर रहमान व सदक़ल मुरसलून। अञा वॾी आवाज़। तव्हांखे लख आफ़रीन, शाबस आहे तव्हांखे
जो हेड़े सीए में ता कुरान जी मोहब्बत में आया हो मां हाणे तव्हांखे गुज़ारिश थो कयां त महिरबानी फरमाए कुरान ते अमल जी महिनत कयो।